लगभग 1 मिनट के शॉट है और लगभग 1.5 से 2 घंटा यहाँ हो चुके हावे। बहुत ही मुश्किल से शूट होथे, भले देखे में बहुत ही ज़्यादा आसान लगथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम और आज हमन जवैया हवन हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी और लाइव शूटिंग लोकेशन मा। और अभी मैं मौजूद हावों कांकेर मा। हमर सामने ये जो नीला कलर के गाड़ी जावत हवे, ये जावत हवे वही शूटिंग लोकेशन मा, जो कि हमन एकर पीछे पीछे जावत हवन। लोकेशन हमन ला फिक्स मालूम नहीं है, तो चलो मैं आप मन ला लेके चलत हूँ, दिखाऊँ यहाँ लाइव शूटिंग कैसे होथे। संगवारी हो, आप मन ला ये जो पहाड़ दिखाई देवत हवे, ये हरे कांकेर के गड़िया पहाड़, जो कि वीडियो मैं पहले भी बना चुके हूँ। मैं लिंक डिस्क्रिप्शन में दे दूँ, आप मन वहाँ से जाके चेकआउट कर सकते हो। और ये हरे कैमरा स्लाइडर। तो संगवारी हो, अभी मैं लाइव शूटिंग लोकेशन में पहुंच चुके हूँ। डायरेक्टर सर मन से बात हो चुके हैं, बोले हैं कि जो लाइव शूटिंग चलत ओकर से शूट कर लो करके। तो ये पास चलत हवे लाइव शूटिंग के तैयारी। और ये हरे सुंदरानी फिल्म प्रोडक्शन, पूरा शूटिंग के तैयारी चलत हवे, सब अपन अपन काम में लगे हुए हवे। तो ये पास मौजूद है उत्तम डायरेक्टर सर, जो अभी डायरेक्टरी करत हवे फिल्म के शूटिंग के। और ये पास हेमलाल कौशल सर के तैयारी चलत हवे, मेकअप वगैरह। और ये पास हुए हवे कैमरा। और ये पास दीपिका मैडम भी मौजूद हवे। और ये पास बैठे हुए हवे पुष्पेंद्र सिंह सर, अभी शूटिंग के तैयारी हवे। और मैडम भी ये पास हवे, एक्ट्रेस। कैमरामैन सर सब ला लोकेशन बतावत हवे। और ये पास है छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जाने माने कैमरामैन। छोटे बच्चा वाला सेटअप है। बहुत सेवा करिस हे मधु ह, सबके दिल जीत लिस हे। सही कहाथस दमाद बाबू, मधु बहुत संस्कारी लड़की। हाँ। मोला तो अइसे लगथे, का लगथे, बहू बना लेते ने घर के मधु ला। ठीक है सर, इतना ही ना? चलिए। बस तो वहीं पे थोड़ा घर में डबल रिश्ता करना बोला, पसंद आई या नहीं? आप ला रिश्ता मंजूर है जीजा जी? अरे मोला एकदम मंजूर है भाई। हाँ। गाँव वाले मन ह देखे बर पहुँचे हुए हावे और ये पास जो पर्दा है बार बार डाउन हो जात हे, तो एला सेट करे में अभी बिजी है। पास मौजूद है सलीम अंसारी सर जी भी मौजूद है। चल टेक करें, चल टेक करते हैं। तो अभी टेक कर दिए थे। अरे अलग हट गया ना। अरे ये पास डायरेक्टर सर स्क्रिप्ट समझावत हावे। अच्छा, शुरू से लेकर इस लाइन तक लेना है। ठीक है, चलो टेक करो। और ये पास कैमरा सेट होने वाला है। चलो फर्स्ट मार्क। कट कर देना भाई। ये पास बड़े बड़े लाइट वगैरह लगे हुए हवे और एक और लाइट ये पास बहुत बड़े लगे हुए हवे। अभी सेकंड टेक के तैयारी चलत हवे और साथ में डायरेक्टर सर जी ये पास बैठे हुए हवे और ये पास कैमरा लगत हवे। ये पास मेकअप आर्टिस्ट के द्वारा मेकअप किए जाते हैं। आउट है। एक काम करो, ये लाइट है क्या इधर? ये पास हवे अभी नेक्स्ट शॉट के तैयारी। नहीं ना, हाथ बाहर करके ना, हाथ एकदम डमी लग रहा है, हाथ ठीक लग रहा है। गाल जो है ना, उसको कवर करो। उस तरफ से आ जाओ, बाहरी तरफ से हट जाओ। Ready? Yes, ready. Roll camera. Rolling. Action. Dialogue बोलिए। ये पास लगे हे बहुत बड़े कैमरा, ये पास लगे बहुत बड़े लाइट, और ये पास हे कैमरा, और कैमरा के सेटअप नेक्स्ट स्टेप के लिए चलत हावे। हमारा डायलॉग है नहीं। और ये है पुष्पेंद्र सिंह, जो छत्तीसगढ़ी मूवी के एक बहुत बड़े किरदार। लगभग 1 मिनट के शॉट है और लगभग 1.5 से 2 घंटा यहाँ हो चुके हावे। बहुत ही मुश्किल से शूट होथे, भले देखे में बहुत ही ज़्यादा आसान लगथे। और ए पास हो चुके हावे अभी लंच ब्रेक, सब जात हावे खाना वाना खाए बर, और बाकी सब भी ए पास खाना वगैरह खावत हावे। यहाँ लंच ब्रेक होए हे और सब खाना वगैरह खात हे और हम मन ला भी इनवाइट करिस हेबे, और डायरेक्टर सर मन भी ए पास खाना वगैरह खात हावे। तो ये पास सब खाना वगैरह खात हे, ए साइड भैया मन भी देख सकते हो, सब खाए वाए बर बैठे हुए हवे। और मजा आ गया, बहुत टेस्टी खाना है। और ये देख सकते हो, हम मन भी खात हन और पापा भी ये साइड खात हवे। तो मिलथन हम मन हा खाना वगैरह खाए के बाद। ये नोनी मन आए हुए हवे शूटिंग देखे बर। शूटिंग देखे ला हो नोनी? शूटिंग देखे ला हो? अभी चालू होही फिर देखहू, ठीक है? हाँ। आज ये जो फिल्म के शूटिंग चलत हे, जो टेक चलत हवे, ओमे मन कुरैशी सर के रोल नहीं हवे और सिर्फ परिवार वाले मन के रोल हवे। तो मन कुरैशी सर आज यहाँ मौजूद नहीं हवे। और ये जो फिल्म के शूटिंग चलत हे, आप मन देखथो, 3 घंटा, 2.5 घंटा के फिल्म बहुत ही मज़ेदार लगथे, बहुत ही मज़ा आथे मूवी देखे में। लेकिन एकर पीछे बहुत ही ज़्यादा मेहनत हे, ओला मैं ये व्लॉग के माध्यम से आप मन ला दिखाए के कोशिश करे हावों। अगर वीडियो पसंद आइस हे तो वीडियो लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। और का आप मन ला एकर नेक्स्ट पार्ट चाहिए, अगर वीडियो वायरल होगे और नेक्स्ट पार्ट के डिमांड आइस तो मैं जरूर नेक्स्ट पार्ट लाए के कोशिश करहूँ। तो संगवारी हो, मैं मिलथों आप मन से इही तरह के दूसर वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहू बना देना चाहिए मधु ला एक। कैसे बाबूजी? एकदम सही कहा थे यार। राकेश बाबू, आपके का विचार है बारे में? ये तो बहुत अच्छी बात है बाबूजी। फिर एक बार आप बाबूजी से बात कर लेंगे। ये मूवी के शूटिंग लगभग 4 तारीख से चालू होए हवे और एकर का नाम रखना है मूवी के, अभी डिसाइड नहीं होए हवे।